SFPDC manja. BJP-ni শিক্ষা নীতিনাও SFPDC manja. যেটা যতনি সাই যেটা মূল দাবি দংনাই আবং খাচিনি ককবরক যেটা স্ক্রিপ্ট ও স্ক্রিপ্ট না তুই লাইট থাংজাক জরাগো নরক যতন সাইমানো তিনি ইয়াকসি বদলনো 1989 ni সিমিনো পুইলা সিনি ককবরক ককনো ত্রিপুরা নি স্টেট ল্যাঙ্গুয়েজ ni মর্যাদা রোমানি সিমি প্রত্যেকটা স্কুল ni সিমি কলেজ জরাতে তিনি পরিনানি কাছে শেপ খাইরিকা जों साइमानो ताबो गोबांमा आबहायके ओ जागने एसिस्टेंट प्रोफेसर रबो ओ परिमानि शेप माने ताबो सेबक खालायनानै शेप मानका ओ जागाओ लाइट थांजाक जरागो ओ बीजेपी आईपीएफपी हाफां बरक जति कुबै नो सिनि बरक रंगना हामजाखे ककबरा ककना हामजाखे एयारपोर्टो ककबरा ककबा एनाउंसमेंट खालायनानै बन्द खालायरिका सिनि याक्सि बदले हाफांनि तंफ्रो आफोर खरां तिसाका आबनि एगेन्स्ट फियाखबा ओ जरागो फायै जों थांनाय सालो जिनि हास्तिनि बरम गोनां মন্ত্রী অকরা ডক্টর মানিক সাহানি जों কাছে লেটার নুখা যে সিবিএসসি বোর্ডে শুধুমাত্র বাংলা হরফ বাইনে মাস হইনাই আবহাইকে কাছে বড় ডিমান্ড খাইমানে তিনি বাংলা হরফ বাই তিনি কোনো প্রবলেম কই আবহাই তিনি কোনো ইস্যু কই কিন্তু তিনি ডিমান্ড দং নাই কারণ গোबांमा স্টুডেন্ট তিনি ককবর যেহেতু ল্যাঙ্গুয়েজ আবার ডেভেলপমেন্ট খালাইনাयनि দরকার যেহেতু রোমান স্ক্রিপ্ট নব গোबांमा ত্রিপুরা সারক রুংসুরুংনাই র ককবর ককনো সুইনানি বাগै বরংनि সুবিধা হই দङ गोबांमा बरंनो जेहेतु रोमान स्क्रिप्ट न साजावि दङ आबनि बाय सिनि डिमान्ड रोमान स्क्रिप्ट नबो कायसे सुइनानि स्कोप रनानि अंथ कारण जों नुखा आबहाय गठनानि यागलो कुनो दिन फाना आबहाय गठना अंगयख एमपी हाई स्कुल बरकाथालनि त्रिपुरा एकाडेमी हाई स्कुल आबहाय माध्यमिक 12 रग गोबांमा सराय रगन कायसे स्क्रिप्ट मा सुइनाय हुनै बाध्यगता खलायै गोबांमा सराय रगनि फ्यूचर बरक नष्ट खलायखा ओ बीजेपी आईपीएफपि हाफां सिनि जोरदार दाबि दंनाय जे ककबरक जे स्क्रिप्ट ओ स्क्रिप्टनि बागै जे सिनि चबा एसएफआई सिनि टीएचयू जों पुइला एमन एक स्टूडेंट अर्गानाइजेशन जोंनो पुइला हायर एडुकेशन डेपुटेशन डाइरेक्टर थागै जोंनो पुइला आबहाय गठनानि परे डेपुटेशन रनाय के जों आबनो कयनाय फाइदि जत खामानि दाखुंताय बुकसाव रुं सुरुंनाय रग सिनि ओ चबा नरक जतन कुरुंदि सिनि ओ चबा रुं सुरुंनाय रगनि हामक्रायनि बागै चबा सिनि ओ चबा सिनि ककबरक ककनो डेभलपमेंट खालायनानि बागै चबा सिनि ओ चबा जत त्रिपुरा हास्तिनि स्कूल कॉलेज परितंनाय रुं सुरुंनाय रगनि बागै चबा हामबाय।